ਲੋਜੀ ਹੁਣ ਗਰਾਊਂਡ ਕਲੀਅਰ ਕਰੋ ਸ਼ਕੀਨ ਹਜ਼ਰਤ ਵੀਰ ਬਾਹਰ ਆ ਜੀ ਜੱਜ ਕੈਮਰਾਮੈਨ ਡਾਈ ਤੇ ਬਾਕੀ ਬੰਦੇ ਪਲੀਜ਼ ਬਾਹਰ ਸੁਫਿਆਨ ਭਾਈ ਆ ਬੰਦੇ ਦੇ ਪਿੱਛੇ ਕਰਨਾ ਹੋ ਜਿਹੜੇ ਕਿ ਜੱਜਾਂ ਦੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਸਖਤੀ ਨਾਲ ਕਰਨਾ ਪਿੱਛੇ ਮਹਿਮਾਨਾਂ ਨੂੰ ਦੌੜ ਨਹੀਂ ਲੱਭਣੀ ਕਿਤੇ चेटा गलत हो गया काम शेर खान जी 477 अड्डा कोटा पैंथर वाला आ गया पिंड मदान उधर कोड़ा वाला हाजी मोहम्मद शफी हाजी जहीर साहब 257 पानी वाला स्ट्रीट पानी खाता नहीं पूरा कट दे सब कुछ कट दे आज सब कुछ दाना दे जोड़िया ठीक है जज कैमरामैन डाई के बाकी प्लीज बाहर आ जाओ भाई साहब तुसी ना स्पीड ना नहीं हो